ॐ गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपवश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतबसीदसाधनम् ॐ श्री मकागणपतये नमः। ॐ वक्रतुण्ड मगाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं गुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। महागणपतये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं घं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानाय स्वाहा। कालस्वरूपाय विद्महे कालाधीताय धीमहि तन्नो कालयोग षोडश गणपति प्रचोदयात्। ॐ प्रवशुक्राय भानवे भरद्वगोम् अव्यं मतिञ्चा अग्नये सुपूतं यो दैव्यानि मानुषा जनुगुंसि अन्तर्विश्वानि विद्मना जिघाति इन्द्राणि मासुनारिषु सुपत्नीमहमश्रवं न ह्यस्य अपरञ्च न जरसा मरते पतिः इन्द्रं वो विश्वतस्परि अवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलः शुक्रभगवान् स्वामिने नमः।